को गाली देने वाला, हाय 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 हाय। आदिवासी को घृणा के नजर से देखने वाला, होशियार होशियार, होशियार। आदिवासी को गाली देने वाला, होशियार होशियार, होशियार। एक तीर एक कमान। आदिवासी एक समान। एक तीर एक कमान। आदिवासी एक समान। 27 फरवरी रविवार को बीरपाड़ा क्षेत्र के मां दुर्गा शोरूम के मालिक के खिलाफ आदिवासी समुदाय को आपत्तिजनक व अपमानजनक शब्दों से प्रहार करने के आरोप में डुवर्स के आदिवासी युवाओं द्वारा एट्रोसिटी एक्ट के तहत जल्द से जल्द गिरफ्तारी को लेकर बीरपाड़ा थाना में प्रदर्शन किया जा रहा था। जानकारी मिली कि यह प्रदर्शन दोपहर से शुरू होकर रात भर चली, तब जाकर रात को लगभग 1:30-2 बजे पुलिस प्रशासन द्वारा आरोपी को गिरफ्तार कर लिया गया। समस्त आदिवासी एक हो। एक हो, एक हो। आदिवासी एक हो। एक हो, एक हो। बाबा बिरसा मुंडा के जय। बाबा कार्तिक उरांव के जय। भगवान बिरसा मुंडा अमर रहे। अमर रहे, अमर रहे। एक तीर एक कमान। आदिवासी एक समान। एक तीर एक कमान। आदिवासी एक समान। पुलिस प्रशासन हाय हाय। हाय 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 हाय। पुलिस प्रशासन हाय हाय। हाय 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 हाय। पुलिस प्रशासन को अपना काम करना पड़ेगा। करना पड़ेगा, करना पड़ेगा। हम मजदूरों का बात सुनना पड़ेगा। सुनना पड़ेगा, सुनना पड़ेगा। आदिवासी जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। आदिवासी जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। सबसे पहले मैं जानक चाहूँ, हमार तराई डुवर्स का जितना भी आदिवासी जो भाई बहन मन है, वो मन के मोर तरफ से जय जोहार, जय आदिवासी जनाते हुए आज एक विशेष घटना के बताई जात हूँ मैं, जे कि आज हमार आदिवासी कर साथ घटना बीतल गेला, जे कि हमें 21 फरवरी के बीरपाड़ थाना में जाके एक एफआईआर दर्ज कर रही। ओकर में रहला कि हमार आदिवासी के एक भाई के कहलाक, लेकिन वो भाई के पूरा आदिवासी मन कर प्रति कहलाक, आपत्तिजनक एक शब्द शब्द उपयोग करके करल गेला कि आदिवासी तोरे 2 पैसा कर आदमी नाला तो उन्हें कोनो करे नहीं सकला। ये सब बहुत कुछ नहीं कहे शब्द शब्द मन के उपयोग करलक। एखन तोरे के भी बता नहीं सकबो उ सब बात के। और ई प्रोसेस चलते गेलक, एफआईआर दर्ज भी होलक, एफआईआर रिसीव भी करलक पुलिस प्रशासन मन। धीरे धीरे टाइम बीतते गेलक, समथिंग एक सप्ताह हो गेलक, तो हम 27 तारीख के डिपोजिशन देख ले जाए रही। दोपहर 12 बजे से लेकर आज हमरे 12 बजे रात तक हम वहाँ धरना लेके बैठल रही, जेकर ओकर में हमिन के शाम के जब कहल गेला कि आज 28 तारीख, 27 तारीख के ही आरोपी के गिरफ्तार करल जाए, लेकिन 9 बजे रात तक दिखली हमें, 9-10 बज गेला, फिर भी ओके गिरफ्तार नहीं किए रहे आरोपी के। फिर से हमें 9:30 बजे से फिर रात के हमें धरना बैठ के बैठ गेली। धरना के फिर कंटिन्यू लेते चल गेली, समथिंग 12:30 बजे तक लेके लास्ट में जब धरना हमार बहुत सुंदर चल रहा, रात के हमार छोड़ा मन भी सहयोग कर रहे, बाहर से आए, हमारे साथ में जुड़ रहे। रही बात, जब हमार धरना स्टार्टिंग होलक होते गेलक, जैसे हमार धरना तेज मजबूत होते गेलक, बुलंद आवाज कर साथ में हम एक धरना के सुचारू रूप से चला ली। ओकर पीछे पुलिस मने देखला है कि मने बहुत ज़्यादा स्ट्रॉन्ग हो जाते, काफ़ी रेत हो जाते, अरेस्ट करे के पड़ी कह के वो मने आरोप के ठीक 1:30 बज के 40 मिनट में बीरपाड़ थाना में ओके उपस्थित करल गेलक, 28 तारीख सुबह 1 बजे।